संगवारी हो, रोज 4 बजथे ना शाम को, तान इतना बवंडर आथे, धकर लकर ए दे उठावत हे, पानी गिरने वाला है। ये देखो, ए मेरा मोबाइल है नया। तो संगवारी हो, ए दे दरवाजा ल बंद कर देन, इतना तूफान आए हे बाहिर पार। ओ हो हो हो, पेड़े ल देख के ज्यादा अंदाजा लगा सकथव। अउ गेहूं सुखोए रहेन तेला जल्दी जल्दी। हाँ, काली आड़ पड़े, वो कहात कि परन दिन धमधम पानी गिरे भूरी। हमर गांव में सिर्फ हवा चले हे, परन दिन धमधम बहुत पानी गिरे। हाँ, अउ संगवारी हो, शाम के चाय नहीं पियो तभो मौसम ला देख के चाय पिए लगत। काबर कि हमर गाय जमने तब से चाय पिए के आदत पड़ गे। जैसे बछरू ह मतलब दूध पिए ल छोड़िस अउ गाय ह दुहाए बर छोड़िस न, मोरो चाय बंद हो जाथे। काबर लाल चाय पिए के आदत नहीं। अरे बाप रे। वो बछरू बिचारी ला अकेल्ला बांधे ओ मेर पगली मन ह। जाओ बेटा, खोल के लाओ, मेर लाओ, एखर माता पिता मेर जग लाओ। पहली संगवारी हो, बछरू ना कमजोर होवत सही में दिनों दिन, समझ नहीं आत काबर हे ते। आहा, वाह रे मौसम। छत में चढ़हूँ ना तो एक नंबर नजारा दिखही। हमेशा हमर यहाँ संगवारी हो बादर पानी आही ना, भंडार के तरफ ले आथे। थोड़ा से चलथन गली पार। अच्छा होगे मैं सब्जी बेचे नहीं निकले हूँ, निकलनेच वाला रहे हूँ। आहा, गाड़ा उड़ा देते, ओहो, आँखी कान में धुर्रा उड़त गा। हाँ। हमर अगर ना टंकी में पानी नहीं रही ना, तो ये गारंटी, अरे बाप रे, मोबाइल उड़ावत हे। गारंटी है कि हमर ये उड़ा जाई वो टंकी है। अतका हवा है। ये दे। संगवारी हो, बेंदरा के मारे न इतना परेशान हन, रोज के हमन ला छतरी हिल जथे, ओला बनाए के जरूरत पड़थे। तो देख सकथव कैसे बनावत हे, यहाँ पास मोबाइल रखे हे अउ चार पॉइंट हे आए। मैं जानत हूँ मोर अलावा मन ह कभू भी बना नहीं सके। अउ टिमाली मारे बर कोन गे हे? भूरी ह। बाबू देखत हे मोबाइल में समाचार। छत में चलथन। दादा, घाम हे। मैं लिख के दे दूं, ते बना नहीं सकस। लिख के दे वाला कहाँ? नहीं, मैं बतात हूँ, ते का कोनो नहीं बना सको घर में मोर अलावा। चप्पल नहीं पहने संगवारी हो, भोमरा जरत इतना। ओहो। फिल्म बना देना। 100 रुपये लगही। कौन दी 100 रुपये? बड़े भैया ल बोल या माल दे, कौन देखथे टीवी में? मोर आदत नहीं है संगवारी हो, आज तक होगे मैं टीवी नहीं देखा, भूरी तक नहीं देखा। कभी धोखा में देख लेता हूँ, देख लेता हूँ मैं धोखा में भाई। मरार बारी ये पूरा परिया पड़े हे, काबर कि ये है ना पूरा ना बेंदरा का अड्डा है, माड़ा है, ये सब दिखत ना, ये दे हगे, ये पूरा बेंदरा के हगे। हम सबसे ज्यादा हमर घर में रहिथे बेंदरा। नहीं होवय गा, जानत हो नहीं बना सको, कहा तो ना, छोड़ दे, मैं बनाऊँ, आ कैमरा संभालते हैं। हाँ। आय? भूरी ल संगवारी हो टीवी बनाए ल नहीं आए, रील बनाए ल आथे। धर चप्पल, रहन दे ओला। चप्पल नहीं पहने, अब्बड़ टेरथे। एम दिखे थे। पहली बात संगवारी हो, जैसे रहिथे ना, एमन ना पहली का ना, एमन ना, ये दे, हिला दे। वो हिलाए के बाद एला ये कहीं कहाँ बने? टस ले मस नहीं होवत हे, ऊंच नीच नहीं होवत हे। हट। वाह, मैं सिग्नल ला रोकत हूँ, हट किथे। प्रणाम दाऊ पापा कहाथे। पूनम वीडियो कॉल से बात कर करके ना संगवारी हो आदत पर गे, तेकर सेती वीडियो कॉल जब भी करबे ना तब भी प्रणाम दाऊ पापा कहाथे। एक आध कन चेंज होइसे? कोन जन कहात भर हे हव कही। ते मोबाइल ला चालू रख, मैं बना के देखाऊं। चालू हे। थोड़ा चप्पल फंसा लगी मोर। मैं नहीं जाऊं, मोरो गोड़ ह जरत हे। ओ चाय ले ऊंच नीच नहीं होवत हे, वो दिखत हे खुद। ले, मुहिल बेवकूफ बनात रहिसे। देखथन। अरे, कैमरा ल बंद कर ना, मोर पेट निकले दिखत बनियन बच पहने, अतका दिमाग नहीं है पगली ला। नहीं, सब चलथे। तो टीवी ल देखाबे ना का बनही त बने त नहीं, त टीवी ल देखाबे या बनाहूं त। नहीं बन। लाइव टेलीकास्ट चलत हे, अउ का? नहीं बना पाहूं त बता देबे, नहीं बना पाई जैसे कि का। देखथो संगवारी हो एकर। चेक चलत हे, चेकिंग बन पाही का नहीं बनही, समझ में नहीं आत हे। पूरा हिल गे हे हवा तूफान में, अउ साथ ही साथ बेंदरा घलो ह कूदथे संगवारी हो। आधे टीना म कूदथे, दे डबल टीना डाले हन। एक ठक टीना ह चूहे ल धर ले हे, इसने कुदई कुदई बेंदरा के इसने टूट फूट गे हे, त एकर ऊपर में एक ठक अउ टीना डाले हन, तिहाँ ले चूहथे एक आध घाव। फरक पड़ गे? तो नहीं बना सके सीधा से ना। देखा? फिर है। ये चार के चार ही। ये देखना, ये दे। ये दे, चार के चार तभी देखाहूँ। चार के चार है, कैसे चार के 12 अउ 15 होवत तेला? नहीं होवत। वो एक आध घाव धोखा में। आ देख। ये वाली संगवारी। के हो गे? दिखत का नहीं दिखत ते मोर खुद समझ में आ। धूप बहुत तेज है संगवारी हो, 10, 11, 12, 13, 14 इसने होवत है, फिर 9, 10, 11 होवत है। बन जाएगा। के मतलब बन जही करके। ठीक है संगवारी हो, आप मन अभी ब्लॉग में बने रहो। 30 परसेंट में लाए रहे हवं, अब हवा में डोल के 1 परसेंट गायब हो गए। 100 रुपया पक गए मोर। ये वाला काम अच्छा आथे, अगर मोबाइल में देखबे ना तो समझ आथे नीचे के पॉइंट ह बढ़त ते नहीं है। नहीं तो पहली जमाना में का रहा है, उतिल चिल्लावन हमन, वो ह उतिल चिल्लावे, मैं उतिल चिल्लावा। चलो हटो, हट तो बेटा। अब चेक करन देती, चलत नहीं सब चैनल मन ह घर म। हट दे बेटा। जेन चैनल चाहिए वो तो चलत टप्पू सेना एखर मन के। हट तो भूरी। ठीक है, चलत हे। मुख्यमंत्री के पिक्चर आगे भैया, विजय के। कमेंट करके बताओ कौन सा फिल्म के सीन है। अरे लिखाए नाम का। कॉपीराइट आ जाई दादा, गाना वाला नहीं देखावन। बाहर दे। ए, कहाँ है सिद्धू? सिद्धू कहाँ है? चल जा, कार्टून देखहूँ कहेस ना। चल जा, चालू हो गे तोर टीवी। हैं? मैं जानत हँव, तैं मोबाइल बर ये करत रहेस। चल जा, चल तो, चल तो टीवी देख जा। अउ एक बात अउ संगवारी हो, आप मन कमेंट करके बताहू, आप मन के यहाँ, पंखा ल देखा परे हों गा, गंदा हे। पंखा गंदा हे। मैं कहत रहेंव, आप मन के यहाँ लाइट बंद होथेच नहीं होय, हमन परेशान हो गए हन। 5-10 मिनट चलथे, अभीच्चे धन तो टीवी के बनावत ले रिहिस हे, अउ ये दे पंखा बंद हो गे। किस्मत ये धन तो खिड़की हे, हवा आवत ठंडा ठंडा, मस्त बाड़ी डहान ले हवा आवत एक नंबर। ये बात हरे। चंदन बिना घर ह सुन्ना हो गे हे, गाँव गे हे, एक हफ्ता हो गे। एक नहीं, दूसरा हफ्ता। दूसरा हफ्ता चालू हे। कल है ना, ओला 2 हफ्ता हो गे। हाँ, संडे 2 हफ्ता हो जाही। घर में नहीं है, वो अपन ममा के यहाँ है। अपन ममा गाँव गे हे। लइका मन बचपन में ना ममा गाँव जादा सोरियाथे। अब हो सकही त कल आही भाई वापसी ना, हो सकही त, काबर कि साइकिल लेन की बता देन ना, तो रेडी हे बिल्कुल आए बर। आए बर, अउ ओकर रोवासी जी आ जाथे कई बार कि साइकिल ला देखा, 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 ऐसे करके। हाँ, चलाथे तो ओकर मन हो एकदम। तो ठीक है संगवारी हो, आज के वीडियो ल इही मेर, अउ कहीं हवय तोर तिर गोठियाए के भूरी? तोर तिर तो कहींच नहीं रहे गोठियाए के, हवय? तो वीडियो ल इही मेर समाप्त करथन संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक करू, चैनल ला सब्सक्राइब करू। मिलबो आप मन ला नया व्लॉग में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।